जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। सती साम दादा की जय। कैलासवासी वसंतरावजी नाईक की जय। गुरुवर्य शास्त्री साहेबराव महाराज की। सब संतन की। नेणू माई जगदंबा तारो रूप धई। नेणू माई जगदंबा तारो रूप धई। नेणू माई दका तुवणा सुद्धा। हाव। दका तुवणा सुद्धा मनक्यार आंकीम काई दकायन छे। याडी रूप। गोविंद महाराज, हा। दका तुवणा ये बेटे जकोण मनक्या भगवान वाटेन छे। हा। ये दकारी हमारी याडी वो देवीरो रूप वाटेन छे। हा। नेणू माई जगदंबा तारो रूप। नेणू माई चराचरेम तिन्ही तालेम भराताणी याडी तू उरीची, ऋषी मुनी साधू संतेन जन्मेल लाईची। गोविंद महाराज, अबाल केरतो दारू पियो मत। केरो काई ले जाय रे बेटा, हात मसळते जाय। हाव। दादा रेगेच। हाव। बाप रेगेच। हाव। अन पोत निकळ जारेच, बेटा निकळ जारे। काई झालोच केरो। हाव। कारण संत साधू संताळ डालडान केगे। हा। आछे वाटे नाव। नेणू माई मर्यामातारो रूप छ। हा। अरे, असे शास्त्री साहेबराव महाराज शिरकेर, येळो येळी चिंतन छाये, इनेर मार्गदर्शन हेट आये, ये घरेरो उदार वच, घरेरो उदार। साधू संतेन मनाव गाव। अनुशास्त्री बणा जावा। शास्त्री महाराज। हा। ई आपणो तमारो हमारो भाई छ, तमारो हमारो नातलग छ। हा। सपावटेरो छ। हा। चव्हाणेरो छ। हा। पण वैरागी लेताणी 8 सालेम, 8 सालेम धासगोच। हा। धासगो। कु काई धाटो, का धाटो? येर 4 वर्षेती पूरी कुंडली धुंडो म। हा। 8 वर्षे म शास्त्री साहेबराव महाराज घर छोडोच, जे आप महाराज चलाव जको। हा वे। याडी बाप 9 वरस। हा। याडी बाप भाई बंद रोन बेसगे, मरगो, पत्तो छेनी। फोन छेनी, पत्तो छेनी, पत्र छेनी। 9 वरस चलेगो, 9 वरस। 9 वर्षेम पत्तो छेनी। पण गियो कता पत्ता रमेन, दारू पियेन, हाव। पिक्चर तमाशा देखेन, कोनी। केरी खिसो कतरेन, कोनी। काशीरो पंडित बणेन सेवा किदो काशी माने। रोन बेसगे याडी बाप भाई बंद। छेनी, 9 वर्षेम पत्तो छेनी। हाव। आता 12 महिना, 6 महिना हागे तो मनक्या भुले लाग। हावे। 9 वरस, हा, भुलागो रे। हा। पण रियो कत ऊ? हा। आळंदीन जान। हा। आळंदन शिको पण टाकळीर गाम माईर कोरी कोर। हा। आळंदीन गे। हा। वो मटेर माई ई चोटी रकाडन। हा। बामणी धोती पेरन। हा। वत हाई किदे जना मटेम जेवणेन बेटे जना केला कच। हा। कतेरो छी तू? हा। येन काई मालम मार गामेर कोरी कोर छ। हा। वळखच छेनी। हा। मार गाम कलागो गेवराई तालुका। हा। आणि टाकळी तांडो छ मारो। हा। करा एवढी। हा। मन बक्कळ दाडे हेगे कलागो। हा। हा। कोरी कोर पत्तो लिदे कोनी पण मट्टे वाळेर नंबर लाय। हा, हा। मट्टे वाळेर नंबर लाय वो कुणशे मट्टेम छ जको। हा। आतानी नाके दिने जना। याडी बाप थाटे धुंडे नाने। जेर कथा कररो छु मा। हा। ओर याडी बापेन कोर कोर केदिने तमारो छोरा छन अमुक अमुक वो आळंदी मटेम छ। हा। याडी बाप जीप किदे रात 11 वाजता। हा। अन तांडे मारी पाच सात जणान याडीन बाप कत जारे छ? वो मटेप जत खून के वत गे। हा। जेन आपणे मनपे माळो जेर वात केरो छु मा। हा, हा। वत गे। अन याडी गळत पकडन वत रोय लाग। हा। याडी गळो हुरद दाबगो याडीरो। हा। बेटा, तू मरगो करन म कतरा दाडेर मारी आकी चलेगी बेटा तार सारू रोरोन। हा, हा। नट करन लाय घरे। घर लाय हानु कोण रकाडे याडियो। हाव। मामार छोरी जमाय फौजदारेर। हा, हा। आसाराम फौजदार तमार परळीन हेतो। हाव। उ साहेबराव शास्त्रीरो मामा सगो मामाच। ओर छोरी D.Ed लागी लुगाई चलावजे महाराजेन जमाय। हावे। आठ दाड आळंदीती पकडन लाय। हा। पण वन मिठो बोलन वर गळेम लोणा बांधे लाग। हा। लोणा कळगोनी? हा, हा। वर गळेम लोणा बांधे लाग। हावे। त्याने वरती परती 2500 वर लार लगाडे झाड बेसेन गियो। हा। किमी गियो की गामेन गियो तरी वर सोबत रकाडे। हा। साहेबराव महाराज। हा। घरेर माई जन सगाई करे लाग। हावे। जना वन कळगो। हा। मन बोराटी मार काय कलागो ये लोका। हा। मन बोराटी मायाम गुंडाळे। हावे। रातेरे 4 वाजे जना। पहाट 4 वाजन कुकडो बाग दे टाइमेन उठन धासगो। हाव। सगाई करना के। हा वे। हाव छोरी तोन दियेर छ बेटा, मायाम पड। हाव। धर्मणी याडी नाही, मायाम पड करन साहेबराव शास्त्री महाराजेर याडी केलाग। हाव। रातेरे 4 वाजन पाट पाट धासगो। हा वे। धासन गयो पण याडीन बाप कत गे? हा। जे मटेम हेतो अंगाडी। हा। जे मटेम हेतो वत देखेन आळंदीम गे। हा। आळंदीम कोनी गयो वरो उद्धार। हा। ये जीवनेर उद्धार करे सारू पच आळंदीम कोनी गयो। हा। यमनाजी आळंदीम धुंडे नाळ चक लागो। हा वे। सस्या खडी करच नी। हा। अन वो खडीम बेसे जाग पकडच। हा। ये लोक मना तान पकडे वाळ चक लागो। हा। भक्ती छेनी साळी भोळी, भक्ती सुळे परेर छ पोळी। हा वे। आतान मन पकडे वाळ चक लागो ये। उचले गो काशीन धन। ये धन घड जीवने मानेनो। नेनो माई रे, मरियो। मठ कुणास गटाय वो? कुणसो? आळंदी छोडो। हा वे। अन काशीन चले गो। हा। काशी। हा। जन्मे मातानी एखादर काशी करो के नी काई? हा वे। आळंदी छोडन काशीन चले गो। हा। काशीन जातानी हा। एके मनक्यारे बूट, चप्पल, रूम सफाई करे लागो कच। हा। पण ग्रंथ कसे हातेम लिदो? हा। असे असे ज्ञानेश्वरी, हा। असे असे भागवत, हा। हाव लिदो। Collector, engineer, doctor, वकील बने सारू कसोटी लागच। हा। शास्त्री काशीरो पंडित बने सारू बाजीराव महाराज आतरी सल्पी वात हेणू काई कळजेन मालम छाई वात। काशीरो शास्त्री पंडित हेणू मजी जोग छ काई? जना बामण लोक ई कतेरो भटक्या ताणी आपणे अंग पत गटाय लागो, करन वोर नाना तरार छळ किदे। वोर नाना तरार वरे जिंदगी मातानी छळ किदे। हा। जर मुंडा गाचे छळ हे लाग, हा, हा। तो सरळ आकी मिचन बेटर कचू। आकी मिचन बेटर, ई सत्य सेवा बाहेर टेजप केरो छू। हा। अन वोर लट्टा पकडन हानू हलाव कच लट्टा। हा। आंधळो हेगो काई तू? आंधळो हेगो? आकी वगाडन देखतोय नी काई? फक्त टाइम केम घालो? हा। टाइम घालो, फक्त जेवण करणे, फराळ करे टाइमेन जेवण घालो। अन हेट सोतानी आकी मिचाउस्तर ग्रंथ परेरो चित्तच कोनी बाजून किदो। करन काशीरो तीन वणा, तीन वणा काशीरो मोठे मोठे चार राजेर, चार राजेर पंतप्रधान पुरस्कार वन मळच। आवडा ये चंदणेर नाही जीवनेन घसायच। करताय वो जिंदगीरो उद्धार होच, जिंदगीरो उद्धार। साहेबराव आयो जलमेन टाकळी गेवराई मार। शास्त्री आयो जलमेन टाकळी गेवराई गमेन। शास्त्री आयो जलमेन। हो, शास्त्री आयो जलमेन टाकळी वो गेवराई गामेम। हाव। गेवराई तालुका छ वोरो। हाव। बीड जिल्हा छ। हाव। हा। शास्त्री आयो जलमेन। महात्मा आयो जलमेन। ए याडी बाप भागे दिने ओना। राजा बणगो पंडित याना। आनंद। जना कोल्हापुरेन। हा। जना जना 7-7 दाड ओर सेवाम मर रियो। हावे। जना मन वात कळी, फुटे पर पोता बांधे बुंदाय, जंगलेम तप करे कराय लोकशास्त्रीर पगे पडे। आपणे समाजेम आपणो कवडाई महाराज हो, रामराव महाराज सिरकेन किंमत कोनी मळी। हावे। आपणेन काई किंमत मळी है? कोनी। रामजी नायकेरो पोतो, भीमारो बेटा। हा। याडी धर्मणीर पेट जन्मेन आलो सेवालाल छोरा छनी? हाव, छ, छ। उनेर याडी बापेर छोरा छनी? छ। तमारो हमारो देव हेगो। हावे। पण याडी बापेरो छोरा। छोरा, पण छोरा काई अतरा स्वल्प मळगोच काई? कोनी। छोरा काई हानू वाया हेन हानूज हेगो काई? ओर सारू तम जना ई भजन सांभळ्यो नी, जना काई अंधारेम उजाळो होच। हा। जना तम सेवालाल महाराजेरो तीन चरणेरो भजन करन रामराव महाराजेरो यूट्यूब पे द्याळो छू। हावे। भीमान झुरफ फुले सारू, धर्मणी रोवावो रे याडी माया सू। भीमान झुरफ फुले सारू, धर्मणी रोवावो याडी माया सू। भीमान झुरफ फुले सारू, धर्मणी रोवावो याडी माया सू। कळरोच काई भजन? हा। भीमाना एक झुरफ फळ फुले वासू। हा रे। धर्मणी रोरी ओर बेटा वासू। हा। जोड, जोड। हा। भीमाना एक धर्मणी याडीर जोड छनी। छ, छ। भीमाना एक झुर्रो वो संतोषी गोबा सारू। हा रे। अन धर्मणी घरेम रोरी वो बेटा सारू। हा। भीमाना एक झुरफ फुले सारू। भीमाना एक झुरफ फुले सारू। 12 वरस हेगे वायाना। संतोषी गोबा छे नायक मना। काई लालायो मारे बेटा। बाबा, बाबा। भीमाना एक झुरफ फुले। सोबत वा हे जेर छिजार हेगे। हा। सोबत वा हेगे जेर छिजार हेगे। हेगे। पण 12 वरस हेगे भीमा नायकेर वायान, 12 वरस। हा रे। संतोषी गोबा घरेम छेनी। हा। जना धर्मणी राणी के हा वा। पतिराज। हा। शेर खोळा भरागे। आपेन खोळो छेनी। हा रे। आपेन संतोषी छेनी। हा। जना भीमा नायक धर्मणी याडीन काई केमेलो छ? काई? मानल राणी मारी वातेना। हा। दिये भगवान उळपणेना। बोल बिट्टू बोल। सोडू काई घर आज ओरे वासू। भीमा एक झुरफ फुले वासू। ए मानल राणी मारी वातेना। दिये भगवान बेटा बेना। सोडू काई घर आज ओरे वासू। छोरार कोतळो काढाचा नी आपण, छोरार कोतळो। जो भीमा नायक तपेन चालो, सारी लोक तपेन ओन काढे लाग। तपेन काढे लाग, तपेन जाळो चुके लागो भीमा नायक। हा। ओ टाइमेन कमी त्रास येनो। हा वे। पण कतरा वरस? हा। गामेमा, मटेमा, कती जंगलेमा। हा वे। अरे भीमा नायक तो अरुण्या वनेम। हा। एके वडेर झाडे हेट जान तप किदो। हा। नायक चालो तप करेना। धर्मणी रोवरी एकली घरेमा। हा, हा। काई लालाए मारे बेटा वासो। भीमा नायक झुरफ फुले वासो। भीमा नायक अरुण्या वनेम चलेगो। हा। आणि एके वडेरे झाडे तप करेन बेसगो। हावे। 12 वरस तप किदो। हा। पण याडी भीमा नायकेपेक्षा जास्त धर्मणी तप किदी। हाव। भीमा नायकेपेक्षा धर्मणी याडी घर कठीण तप किदी। हावे। कठीण तप किदी जना। हा। माला माये गो देवी नाय। आ मेलील काढे वो पूछे नाय। आ केरे वासा बेरोरा तपे वासा। भीमा नायक बोले वासा। हो, परतई परेर झाड हाले लाग। हावे। परतई परेर झाड हाले लाग, आवडा भीमा नायकेरो तप हुयो। हाव। जना आदिमाया शक्ती जेन जगदंबा देवी कच वन निरूप लागो। हावे। अन ऊ देवी मात्रम लुकडेन मेली। हाव। लुकडेन मेली। भीमा नायक असो प्राणी कुण छ जंगलेम तप करेवाळो। हावे। जान आजो। हाव। जना शोध लिदो भीमा नायकेरो। हा, हा। जन भीमा नायक केलागो, संतोषी गो बा छेई। हावे। ओर सारू जंगलेम तप छ, ओर सारू जंगलेम। देवी केरी देव भेनेना। जाणू लागो या पाणेन भीमा रे भेटेना। तू काई थन या जावो रे वासो। भीमा नायक फुले वासो। बेटार निरूप लागो, संतोषी गो बा छे। कारण साती भेनेन बलाई, वाया नातरा बलावच काई से भेनेन। हा। देव दसरा बलावच। जो जगदंबा देवी वरी साती भेनेन बलाई। नटन खटन साती भेने गोळा ही साती देवी। हावे। अन नटन खटन साती देवी जारी वो नायकेना। आई ताना एक तारो उद्धार करेना। ए, ए, काढू काई गोळी आबा गोरे वाले। भीमा नायक फुले। साती भेने काया कुंडेम जान हांगोळी किदी। हा। घस घस डिले परेर मेलेर गोळी काढी। हा। अन भीमा नायकेर माते फात देन, उठ, उठ। हा। तारो उद्धार करेन आई छा। हावे। उठ रे नायका, उठ। तारो उद्धार करेन आई छा। हा। कारण भीमा नायकेन आशीर्वाद देतानी। हा, हा। वो भीमा नायकेन तीन गोळी लाई। हा। तीन गोळी आदिमाया शक्ती साती भेने भळन आई। हा। तीन गोळी भीमा नायकेन आशीर्वाद देतानी वटाडी। हा, हा। नायकेरो घराणो देखने गोळी दिनी भीमा नायकेन रे। रामावतेर घराणो देखने। भीमारो घराणो देखने। हो, नायकेरो घराणो देखन। हा। गोळी दिनी भीमा नायकेन। हा। उठ रे, उठ बेटा उठ। हावे। भीमा उठ तपेती उदना। गोळो मांडली दो याडी कना। बिना गोळी दिनी रे धनाने। नायकेरो घराणो। तीन गोळी, हा। तीन गोळी भीमा नायक लेलदो। हा रे। अन तपेती बेटो ते उठन घरना निकळो, घरना। धर्मणी देखाली जीवना। पती राजा जायो रे घरना। बजरंगी आरती करे। अब कल तांडेम देखरो छु मा। हा। मालक जर आयो तो तू ही पिन मन कच। हा रे। 12 वरस जेरो मालक तप कररो तो। हा। ऊ वतरी दूर देखले ताईन याडी हो। हा। 7, 5, सात रंगेर, हा। आरती ताटेर माई लेताणी भीमा नायक 12 वर्षेम घरनं चलावच। हावे। अन वो भीमा नायकेर, हा। हा, धर्मणी याडी आरती करच। हावे। ओर पाट्या पर ओर पूजा करच, 12 वरस घरना जे मालकेर। हा। मार राणी तू मारी वातेन आसो धन लायो छू जोरे मा। रमणी खोडो मांडले। ए राणी, हा। मान, मान। हा। घणो मोटो संतोषीरो गोबा लायो छू, धन लायो छू। हा। धर्मणी खोळो मान लिदी। हावे। धर्मणी खोळो मांडी। हा। एक गोळी ओर खोळेम फेक दिनो। हावे। आई तू खोक लागो। हा, हा। एक गोळी, हा। आपणे गावडीन खरा। हा। एक गोळी आपण जे घोडी छ जेन खरा केलागो, तीन गोळी। हा। धर्मणी याडीन वाटो। हा। को कतराक दाडेर आयच संतोषी गोबा छे। हा। हाई गोळी म जर खाऊं। हा। हाई जर गोळी म खाऊं काई होच न काई नी को। हा। आंगाडी खराई गावडीन। उपस खराई घोडीन। परभाती धर्मणी खावचे। ए नायकेरो घराणो। हो, एक गोळी गावडीन खराई। हाव। आणि एक गोळी घोडीन खराई। हावे। आणि परभातीन पछ एक रेगी जकोण धर्मणी खादी। हा। या ध्यानेम रे दिजो। हावे। एक गोळी ऊ खादी न एक घोडीन एक गावडीन। हा। गावडीन गोळी खराई जरो जन आंगेरो, हा। सेवालाल महाराजेर आंग इगन आय जेन केवळ सांड गराश्या। हा, हा। गावडीर पेट, हाय। सांड गराश्या जन्मेन आयो। वगन देवाळो। आणि जेन तोळाराम घोडो कचनी, हा। वो घोडीन खराई, हा, ओर तोळाराम घोडो आयो। हा। एक गोळी धर्मणी खादी, हा, वो गोळीरो जगत गुरु सेवालाल महाराज जन्मेन आयो। हा। जगत गुरु सेवालाल महाराज की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। या। हा। याडियो, अतरा तप करच, हा, हा। अतरा तप करच, हावे। जन असो बेटा जन्मेन आवच, असो बेटा जन्मेन। आवे। भक्ती करो, सत करो, पतेती रो, इचारेती रो। हा। म सारी रातेर केरो छू, इचारेती रो, कुणस घडी कराये। आपेन केतु आयनी, आपेन केतु। परसुरो बाळा, परसुरो बाळा रामराव, जय जयकार दुनियाम वोरा। परसुरो बाळा रामराव। परसुरो बाळा रामराव। परसुरो बाळा रामराव। जय जयकार 21 प्रांतेम वोर। उई छोरा झेणू। हमार कई तांडेम गल्लीन भी हमार छिजार मालम छे। परसुरो बाळा रामराव। सारी दुनियाम हेगो जय जयकार। परसुरो बाळा रामराव। परसुरो बाळा रामराव। ए, आसो बेटा आयो जलमेना। याडी पुतळा वो उदरे माय। चांदा सूर्य। चौथीन हेतो जतोणी बाटी खातो तो। हा। रामराव महाराज चौथीन हेतो जतोणी बाटी खातो तो। हा। रामराव महाराज साळाम जाव। हा। एकी छोरीन छिजारेन सुधो बेसे देनी। हा। चौथी मजी बारक्या सो रामराव महाराज र। र, र। अन बारक्या छिजार खोडी करच नी। हा। तो रामराव महाराज सारको खोडी कर कच। हा। ओर याडी बापा ताणीन, हा। पुतळा याडीन न परसराम बापेन ककच, तमार छोरा हमार छिजारेन घणो फजिती कररोच। हा। रामराव महाराजन ककच, अरे राम, हा। कसेन लोकुर रोज कळक लायची, कसेन लोकुर कळक लायची? हा। जन रामराव महाराज असे डोळा काढन देख कच। हा वे। कुण कियेन आयच नी वर तक्रार? हा, हा। वर याडीन बापेन कच जन डोळा काढन देख कच। हा वे। परसुरो बेटा रामराव। परसुरो बेटा रामराव। आने गए तना रामेना। असो साधु बणी जगे माय। बोल बिट्टू बोल। सारी मीडिया वतार। सुरो बेटा राम। हो, काई कोणा रामराव महाराज राख्या तांडे माईर तक्रार मास्तरान ककच। हा। ए, तुमचा मुलगा लई त्रास करतो। हा। तुमचा मुलगा शाळामध्ये खोडी करतो। हा। अरे भिया, हा। जे शाळाम आवडी खोडी करेवाळो, हा। जे शाळार माई अतरा चमत्कार वतायवाळो, हा। 21 प्रांतेर माई भगवान बणच। हा। 21 प्रांतेम केर आधार हेनो, केर मया हेनो, हा। केर पुटेलारती आशीर्वाद हेनो, हा। काई याडी बापेर भाग्य हेनो। ऊ छोरा चौथीन रे जतोणी बाटी खान पुन्हा जे भगवान कचा आपण, हा। ऊ भगवान पुन्हा नंतर जर असो 21 प्रांतेम फेरतानीन कायमेर बाटी छोडन, हा। आज जर जीप गाडी लेन जर म देखरो छु, मोदी आवच, मंत्री आवच, हेलिकॉप्टर मारे, हेलिकॉप्टर। हा। अन जत हेलिकॉप्टर वत चुटन गाडी लगाड रेच। वो माईती लेन टेजेप लेजान हानो बसारेच, काई घटसरप हेगो काई? कोनी। तमार हमार रामराव महाराज कुणसे हेलिकॉप्टरेम गयो? हा। तमार हमार बापू कुणसी गाडीम गयो? हा वे। तमार हमार बापू तेलंगणा, आंध्रा, एमपी, ओमपी, कर्नाटक, हैदराबाद। हा। बापू हे काय हेजरा यम गयो कोनी रे? हा वे। आर केर तांडेन रस्ता छ गोविंद महाराज? छे। केरी तांडेन रस्ता छे। हा। तरी बापू जीप गाडी लेन। हा। आख्या 21 प्रांतेर तांडेम फरो, तांडेम। बापू येन बेटोच, बापू येन। कारण बापेर लार काम करेवाळो बेटा लागच। बापेर लार काम करेवाळो बेटा लागच, याडीर लार काम करेवाळो बेटी लागच। जना दुनियार माई कधीतरी जरा जुरी वजाळो होच। पण सेवालाल महाराजेरो कुण काम करेवाळो हेतो? हा। सेवालाल महाराज एवढी मालम न रेवाळो र, म टेजेप केरो छु। हा वे। सेवालाल महाराज मालम न रेवाळो र। हा। तमनेन हमनेन जर मालम किदो हेनो, हा। तो जेर भजन लेरो छु बाल ब्रह्मचारी रामराव महाराज। हा वे। बापेर काम करेवाळो बेटा लागच। हा। अन पछ गुरुर काम करेवाळो शिष्य लागच। शिष्य लागच गोविंद महाराज। हा। कारण तो तोनन मन बापू जत तारी गेळवत अंगाडी धासो कच। हा। केर सारू कच। हा। ओर पायर दर्शन कधीतरी पायरी हिया आपण। अन वो तत्वेती जर आपण वागे, तो आपण कधीतरी बणिया, कधीतरी आपण उद्धार एखादी ओरे पगेर पायरी भाटा सारू आशीर्वाद मांगे सारू। हा। कारण सेवालाल महाराजेरो काम जर किदो हेनो, हा। तो वो बाल ब्रह्मचारी रामराव महाराज, रामराव। बापूरो काम किदो रामराय, अरे सोबते माया दी माया। ओ गुरुरो काम किदो रामराय, संतेरो काम किदो रामराय। ओ झेंडारो काम किदो रामराया। आपुरो सपनो रगो तो सेवा भायारो पूरो करे सारू। ओ बापूरो काम करगो रामराय। झेंडारो काम किदो रामराय। ए, आसो याव। साधु तमार हमारे। हा। वजाळो ये नरदेयेम वजाळो करे सारू आसो साधु आयो। हा। आसो साधु आयो जन्मेन याडी पुतळा वोरे उदरेमा। हा वे। करगो करगो तारी अंबर काया। तारे सोबतन छ रे आदिमाया। हा। कारण वैजनाथ। हा। जीप गाडी लेन फरो देशे माय। आई भायारो मंदिर बांधेना। हा, हा, हा। ए, ए, रेगी, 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 लार अंबर काया। बापूरो काम करे रामा। ए, जीप गाडी लेन फरो देशे माय। आई भायारो मंदिर बांधेना। हा, करगो, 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 लार अंबर काया। बापूरो काम किदो। सेवालाल महाराज सत्ययुग हेंड करगो, कोई दिटे कोनी, कोई दिटे कोनी सेवालालेन। हा। भाई रामराव महाराजेर माथे प, हा। रामराव महाराजेर पगे, हा वे। शेहेन हाई मातो मेले। हा। शेहेन दिटे। कसो हेतो? हा। कसो बापू हेतो? कसो? पण तम हम दिटे कोनी तो मीडियावाळ घणे दिटे छ वोन। हा। वोन पत्रकार दिटे सुभाष भाऊ। हा। यूट्यूब वाळा ई जरा वात छोड। हा, हा। मीडियावाळ लागे, मीडियावाळ आपणे देवेलार। हा। आपणे साधुलार मीडियावाळ लागे, हा। पत्रकार लागे। उनेर जन जन उनेर लार लागे काई? हा। आसाराम बापू आणि रामराव बापू कर्नाटकेम जामेले, कर्नाटकेम। तांडे माईर लोक आप जवान छिजार बुडे डोकडोकरार सांभळेनी। दी चार बुडे डोकडोकरा केरे रामराव महाराजेन लायेर छ कळसेन। काई काई तांडे माईर जवान छिजार के लागा, हा। आसाराम बापू काई नानक्या छ काई? हा। आसाराम बापून लायेर छ। म सेवा भायार स्टेजेप केरो छु, हाई वात मन रामराव महाराजेर सोबतेन बाबू महाराज हेतो। अन ऊ बाबू महाराज कियो छ मन जामग्यार तांडे माईरो। रामराव महाराजे आसाराम बापू सारू झुलेरो जो बळदेर झुल रच नी, आसो गुंपा कर मेले कच। केर सारू? आसाराम बापू सारू। अन रामराव बापून बेशरमेरन सरमाडेर दी तीन पत्थर नाक मेले। दी तीन पत्थर रे आपणे डोकरान, आपणे बापेन दी तीन पत्थर फुटके। अन आसाराम बापून जवान छिजार मोरेर पंकार मोठे मोठे भाळणी। केना आसाराम बापून हवा घालेन दी जणा हानू। रामराव बापू मुंडाक दी तीन डोकडोकरा बेटे कच। दी तीनच बेटे रे। कोई जायनी, कोई जायनी, नक्की खरी देवेन वळकेन। आसाराम बापू साम ये बेटी वसी याडी जारी कच याडी। निस्तु मिठीज माररी कच। केर सारू? आसाराम बापू सारू। अन ओरिजिनल हमारो भगवान वोन दिटे कोनी। जना आसाराम बापू केरो कच, आसाराम बापू केरो कच, तुमचा नमान्याचा महाराज एवढ्या पैशाला काय करतो? तुमचा नमान्याचा महाराज एवढ्या पैशाला काय करतो? माझे मठ बघा, माझ्या गवळणी बघा, माझे जगामध्ये किती मठ आहेत बघा, तार मठ थांब। बापू, तू भी हमारो बापू छी। अन जेन समाधेर माई लामेले छ वोन बापू केरे छ लोक। हा। ऊ जना केलागो जन बापू कन वात हाळी, हाळी, हाळी रामराव महाराजे कन गी कच। दी चार ये बापू श्री डोकडोकरा बेटे रे। वोन केलाग, हाऊ महाराज केरो छ, तुमचा नमान्याचा महाराज एवढ्या पैशाला पौरा देवीला काय करतो? जन बापून वात के दिने रामराव महाराजेन। बापू, ओवडी बेटो कोनी काई एक बापू। ऊ केरो छ, ते पैशाला एवढं तुमचा महाराज काय करतो? वाघ मुंडो फाडो छो फाडो कच हानू रामराव महाराज हानू। वाघ मुंडो फाडो छो फाडो, अन कचकान हसन कियो कच। हसन कियो ध्यानेम रे दिजो। म काई कू केलागो वो जोगडान मारो हसाब। म काई द्याळो छू केलागो मारो जोगडान मारो हसाब, मारो हसाब द्याळो तो, मारो हसाब पुरो टोटल बेरीज मारन देवाळ, मार पुटेलार आदिमाया शक्ती छ, आदिमाया। 6 मिनान दिटे, आदिमाया शक्ती जगदंबा देवीन आपणी याडीन आसाराम बापूर यादी काढेन, पूरो मिना तपासेन। हा। 6 मिना लागे याडीन, 6 मिना जगदंबा देवीन। हा। 6 मिनान बेरीज मारी, हमारी याडी, भेने, काका, दादा, जवान, ऊ, यू, से गजब दिटे बस। याडी टोटल मारी। अन आसाराम बापून नोटीस दिनी। जेलेम पडो जेलेम। जो तमार हमारे रामराव महाराजे सारू आवडा महान साधु संत पत्रकार मीडिया हरगे, कलियुगेर माई डाग लागो कोनी रे भियाव। धोळे झेंडान डाग कोनी लागे दिनो। ए कलियुगेमा एक पटापरती दर्शन मारी याडी भेनेन लेन लगाडो। हा। ऊ साधु पुन्हा मळच काई रे? कोनी। मळच काई, मळच काई रे? असो साधु पुन्हा देखेन मळच काई? मळेनी। रामराव महाराज की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। असो साधु मळेनी। हा, मळेनी। कारण नेणूर माई, ध्यानेर माई रामराव महाराजेरो चिंतन करो, रामराव महाराजेरो। करे। हा बाप दूरे येळा खोटी छा। येळा खोटी छा, खोटी छा, खोटी छा राय। मोतीवाळा रे, येळा खोटी छा। हा। येळा खोटी छा, खोटी छा, खोटी छा राय। ए, अवतारी रे। येळा खोटी छा। हा। येळा खोटी छा, खोटी छा, खोटी छा राय। हो, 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 हो। हाई वात म कोनी केरो, हाई वात सेवा भाया के लागो। हा। हापा बदू रे, येळा खोटी छा, खोटी छा। खोटी। हापा बदू, हा। मापर येळ खोट छ। हा वय। मापर येळ खोट छ, कारण आदिमाया शक्ती। हा, हा। ओन जना जना भक्ती सारू, हा। जना जना वाया सारू संकट घाली। हा। ओ टाइमेन हापा बदू रे, येळ खोटी छ, खोटी छ, कारण सेवालाल महाराज कियो, सेवालाल महाराज। देवी स्वर्गन ले जारी, मानो वात बापू मारी। लिंबेर पालेमा मारी, कुडी जतन करो हारी। बोल बच्चे बोल। ए, ए, पुन्हा पुन्हा होटोमा येऊ तुम्हारी। ए, झेंडावाळा रे। वा, वा। हो, हापा बदून सेवा भाया कियो, म हाई भाग का देरो छु? हा। हापा बदून सेवा भाया कियो। हा रे। म स्वर्गेन जाळो छु। हा, हा। मार कुडी लिंबेर पालेम रे दीजो। हा। तीन दाड वाजा चालू रे दीजो। चालू रे दीजो। याडी धर्मणीन जान कोई खबर मत कीजो। मत कीजो। म होटो आऊं छु, म होटो। याडी स्वर्गन ले जारी, मानो वात बाप मारी। लिंबेर पालेमा मारी, कुडी ढाकन रे लोहारी। होटो घर नाही आयेरी घडी। याडी स्वर्गेन चलेगी। हा। भाई हानू लोक बेटे हणू नी। हा। सुभाष भाऊ। हा। लाखा बंजारा केरो छु। हा। हानू लोक बेटे हणू नी। हा। हापा मारो तुकारी मंडळी भाया सारू रोरी। बापून स्वर्गेन ले जारी, बर्मा देवेना केरी। जोडा स्वर्गेम ढुंढारे हारी। गावडीवाळा रे। हापा मारो तुकारी मंडळी भाया सारू रोरी। हा। याडी स्वर्गन ले जारी, बर्मा देवेना केरी। बोल। लेगी रे, लेगी। हा। पण ले जान काई केरी हो? काई केरी? ब्रह्मदेव कन लेगी। हा। आता वाया कर सेवा तू। हा। मन जोडत छेनी, से मारी भेनेच। हा वे। से मारी याडी काकी छे। हा, हा। ए या, हा। मन वाया केर सोबत करायची तू आता? केर तार आता जोड छेनी। हा वे। बेटा स्वर्गेन जान देवे घरेरी परिती जमावू छु, देवे घरेरी परिती। जमावू तो। याडी स्वर्गन ले जारी, बर्मा देवेना केरी। तेरो जोडा देख केरी, पंचवतारे हारी। तेरो पंच होता। सगासेण आचे छ। हा। छोरी छोरार जमगो तो। हा वे। हुंडाम लिए देरो आपणे हातेम छ। हा। आपण कचाच नी। जो ब्रह्मदेव आदिमाया शक्ती ले जान ब्रह्मदेवेन केलाग। हा। ए ब्रह्मदेव, हा। ए सेवालाल महाराजे सारू आता जोर धुंड। हा वे। सेवालाल महाराजे सारू आता जोर धुंड करन ब्रह्मदेवेन केलाग। हा। ब्रह्मदेव सोता उठो, खाता खोला ना दिटो। ये ना जल्दी ले दो ऑटो, मत लगा हार की बाटो। बोल, बोल। 33 कोटेम एक हमारो सेवा भाया मोटो, ये कोटी। आपा बंधुरे, कोटी, कोटी, कोटी। आदो, आदो रे। कोटी, कोटी। ए, ब्रह्मदेव सोता उठो, खाता खोला ना दिटो। ए ना जल्दी ले दो ऑटो, मत लगा हार की बाटो। बोला, बोला। 33 कोटेम एक हमारो सेवा भाया मोटो, एरा कोटी। हुंडा लिए देरो आपणे कन छ। हाव। पण जर एखाद बार बामणे कन जमत तो। हा वे। कतरा कोडो छ, स्वयंपाक करमेले जो कोण सुद्धा खाम वाटेनी मामा। हाव। बामणे कन जमो कोनी कच। हाव। ले दे मन जमाले आळे ते। हा वे। करन ब्रह्मदेव सोता उठो, खाता खोला ना दिटो। हा। ये ना जल्दी ले जो होटो, मत लगा हारकी बटो। 33 कोटेम एकच सेवा भाया मोटो, एक सेवा भाया मोटो। याडी रिसे माया वे, हातन सेवा ना कराय। आते कटी दादी मारा, फुफीन बोलन याव कराय। बोले, बोले। तेरे पाछे घर न जायरी तयारी कराय। कोटी करा। आदो, आदो रे। कोटी जा, कोटी जा, कोटी जा रे। सेवा भाया रे, कोटी जा, कोटी जा, कोटी जा रे। हो, हो, हो। बामणे कन जर न जमतो, नाराजी होच नी। हाव। ढेर लिए देम जमाले आळे ते पण बामणे कन जमो कोनी कच। करन याडीन ब्रह्मदेव केलागो या 33 कोटी जेन देव कछ। हाव। ओर माई तो एक सेवालाल महाराज मोटो छ। हा। आता देवे घरेरी परिती तरी कतुवर जोड जमच। हाय। आता सुद्धा वन जोड छे, आता बी जोड। ए।